दिन पदूस् तत्व आश्रव साहित्य पर नृत्यस्थी हाजू राजेश्वरी सुभाष व संजय शुभोपयोग सुभाष व संपदा काय योग आत्मना प्रदेश धनुमनवचन आशवा प्रवेष जनगणम बहिरङ्ग सन्देश तन्न प्रमाद अन्तरङ्ग आश ऋषलोकमान मायग अशुभाशवा शोषण परिषः संयोगदुःख आश्रवा पोषणे सप्तव्यसना जलली पापाशवा दिशकार्या, साम्परायिकाशवा षोडशुभ स्वप्ना जिनजन्मशुभा षोडश पावनेगलप्रयोग शुभा नडिनुलि सम्यक् वा पडिद जिनदर्शन भक्तिसेवे शुभाश्रव श्रवणमासले सम्पादिसु शुभाशवा श्रवकाचार्य वृथा आराधने आश्रवा श्रवणमाडृता गुरुपदेश पुण्या